जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सब्बो झन के मोर चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स म। आशा करत हों संगवारी हो, आप सब्बो झन स्वस्थ हव, मस्त होहू। हमन भी अच्छा हन संगवारी हो, त बने रहू ब्लॉग म कंटिन्यू। जय जोहार संगवारी हो, मोर चाची के चैनल, विद्या का चैनल को सब्सक्राइब कर दूहू। हाँ, ते कहाँ जाथस जब मऊ पढ़ाई करे बर? कहाँ जाथस पढ़ाई करे बर? आंगनबाड़ी। आंगनबाड़ी जाथे संगवारी हो। अउ आगे अभी आंगनबाड़ी ले? हाँ। अउ का खाना खाए हस, बता दे। कढ़ी साग। ए ददा रे, एकर आंगनबाड़ी में कढ़ी साग दिस संगवारी हो। का नाम हे गा तोर? का नाम? कैसे नहीं गोठियावस का जी? कैसे बात नहीं करत हे? ए दे संगवारी हो, अनु ना घूमू जात हेवय, अउ मोला अकेला छोड़ के जावत हे, मैं काकर करा जाहूँ, मोला कहीं जाना रही ता। ए हा बाहर जात संगवारी हो घूमे बर, तेकर बर ए दे इसने कुछ कहीं लेगे बर बनात हंव। का बोलथे, पोहा अउ का बनाए हन? चिवड़ा। चिवड़ा, का बोलथे, मुर्रा जो हे ओला फ्राई कर डरेन, वो हो गे हवय। अभी बनाबो एकर बर भुजिया, तेकर बर आटा सानत हंव संगवारी हो। ए दे संगवारी हो, अब आटा सनाने हो। मीठा वाले भजिया बनात हंव संगवारी हो। ए दे शक्कर थोड़ा से रिहिस, खतम हो गे रिहिस ना, त शुभम करा वो शक्कर मंगाए हन, आधा ला डाले हंव एमे, ए दे, मतलब एमे घोरे हंव। अउ मीठा वाले भजिया बनावत हंव अनु बर। कैसे अनु? कैसे? अनु बर खाहा। झाड़ू लगा। संगवारी हो, अनु के बीच में खाए बर सूखा वाला नाश्ता पानी बन गे हे। अउ हरे मुर्रा संगवारी हो, ए दे, ए बन गे हे। अउ ए दे आटा भी तैयार हो गे हे, एकर बनाहूँ भजिया। ए दे संगवारी हो। ए दे संगवारी हो, अनु बर में भजिया बनात हंव। चाची ह नहीं हे, वो गाँव गे हवय, अनु के मामा यहाँ गे हवय, ओकर नानी के तबीयत खराब हे त देखे बर। त अनु बिचारी ला अभी थोड़ा, मतलब, इसने कुछ बनाए ज्यादा नहीं आवय ओला, त मोला बोलिस बना दे भाभी, इसे कुछ बनावत हंव। अउ महू ल उतना ज्यादा नहीं आय संगवारी हो, ये अभी चालू करेंव, थोड़ा से शुरू में बना डाल के देखे हंव, ये दे अउ डाले हंव। चल बोल। नहीं बोला। आगे तो थोड़ा मीठा लो। ठीक है, मीठा लो। खोलत ही नहीं है। खुला भाई, उसमें खुलथे। बाजिश नहीं। संगवारी हो, अनु के पैकिंग चलत हे अउ ये भारी खुश से मोला छोड़ के भागत हे अकेला। ते कति टपकथस भाई? हाँ दादा, ये भी पहली बार तोर कपड़ा लावत देखत हंव सुबड़ी में, सही में पहली बार। अभी अनु बिजी तेकर सेती। ए दे संगवारी हो, एकर पैकिंग चलत हे। कैसे अनु? अउ मोर बर काहे कुछ लाबे? है ना सुबड़ी? ओ दे हो कहाथे। ए दे रोवत संगवारी हो, अनु हा मोबाइल नहीं देत मोला कहिके। मोबाइल लेगन नहीं देत कि रोवत हे बिचारी हा। अउ रो ना अनु, जोर जोर से रो। ये बिचारी जावत हे अकेला, हमन ला छोड़ के जात हस। एला में हा। ये सब्बो झन जावत मोला छोड़ के। ओए ना। बाय बाय बोल, बोला, बाय बाय बोल। अकेला अकेला जात हो। सुब्बू बाय बोल। बाय। तोला कहाँ में चल के? हाँ। नहीं। जाओ रे, जाओ, जाओ, जाओ। यहाँ दे सबके बोरिया बिस्तरा जोरा गे संगवारी हो, एमन भगे के तैयारी में। ऑटो से ट्रेन तक जाही संगवारी हो, फिर ट्रेन में बैठ के फिर बैठ के ट्रेन गा? हाँ, बैठ के ट्रेन में। मिली सीट वीट? हाँ, मिल गई सीट। के बजे के रहिस ट्रेन? 8:30। हाँ। अनु। हाँ। कैसे मोला छोड़ के भाग गे? काका चुड़िया? मैं कहाथंव दाई। हाँ। हेलो, मैं कहत हंव रे, सुबड़ी नो हे। त सीट मिलिस रे सब झन ला बने बने? मिल गे रे, खोजे लगिस तब मिलिस। हाँ, अब अनु मन ला अभी फोन लगाए रहे संगवारी हो, पूछे बर कि सबके सीट वीट ठीक से मिलिस कि नहीं कहिके। अउ बताइस, अभी लगाए रहे फोन, बात होइस हे, सब कोई सीट वीट मिल गे बोलिस हे। अउ संगवारी हो, ए दे मिले हो केक ला, मोर बिन पूछे चालू कर दीस खाए के। अउ कतना, मतलब, मत देखा वीडियो में के लुका खात रही सोची मुंह करके संगवारी हो। ए देखा, तू मोला नहीं पूछिस, खावत अकेला अकेला। ए दे, ए दे, ए दे, ए दे संगवारी हो, मैं बचाए हंव, ए दे सब, ए दे आप मन बर, ए दे, ए दे, ए बेंदर नहीं रखिस हे, अपन खा लीस अकेला अकेला। ए दे कप केक। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मोर भारी भारी झगड़ा करत हे, आज एकर में लड़ाई झगड़ा हुआ है। अति करत हे, देख लगा। नहीं। तो ले ना बोल ना कुछ काहे। मस्ती करत रहे संगवारी हो। ए हरे मोर संगवारी हे तो मोला छोड़ के भाग गे, तो मोला अब्बड़ गुस्सा आवत हे। अपन हमारी गुस्सा करत हूँ कहा तो मोला कहीं जाना रहे, मैं काकर साथ जाऊँ? तो चल देतेस नहीं ओकरे मन। 3-4 दिन बर भाग गे संगवारी हो। ए दाई, बिचारी के साथ ही चल दे संगवारी। तो अभी कहीं भी जाना रहा तो पकड़ो चलन हूँ ऐसे करके फिर दोनों कोई चल दन संगवारी हो, मैं अकेला हो गई। ए देख ना, ए बंदर समझत भी नहीं है। अनु मन तो चल दिस संगवारी हो, जहाँ ओमन ला जाना है। का बोलथे, टूर म गे हे ओमन हा। कहाँ गे हे पता है तेला? नहीं। काशी गे हे। काशी विश्वनाथ। काशी मतलब वही दो तीन जगह जाही, वही आसपास। बस, तो ओमन हा ऑटो, यहाँ गांव से मतलब रेलवे स्टेशन तक ऑटो से गिस संगवारी हो। मैं ओमन ला बाय बाय बोल के भी आए हूँ, वीडियो क्लिप भी डालहूँ संगवारी हो। अभी मैं हा देखूँ। त अभी बर जम्मो संगवारी मन ला बाय बाय, गुड नाइट, राधे राधे।